भाई हमार हमसे गांव में काली माई के मंदिर में वार्षिक पूजा के साथ साथ शनिदेव के मूर्ति के भी स्थापना भइला। आ जे दादाजी इ मंदिर बनैले बा वहाँ के भाई स्पेशली अमेरिका से आए यहाँ पूजा करे खातिर, और पूरा गांव के लोग एकजुट होके पूजा में भाग ले रहा। और हमरा तो बहुत आश्चर्य भइला कि जे पूरा ऐसा मौसम में जितना कड़ा धूप होता उनमें यहाँ के पूरा पूजा में बैठ के पूजा के संपन्न करनी लो, बहुत अच्छा लगला। अब पूरा मंत्र से गांव हमनी के गुज गई रहा। और साथ में देख सकतानी कितना तमाम लोग ये पूजा में आई रहा और बहुत देर तक ले पूजा भइला। 10 बजे से पूजा शुरू भइला, 1-2 बज गईला। और पूरा लोग के भी प्रसाद के भी व्यवस्था रहला, और प्रसाद के रूप में पूरी सब्जी बुनिया रहला। पूरा गांव के कोशिश रहला कि एक एक घर तक ले हम तक प्रसाद पहुँचाओल जाओ। हमने के देख सकतानी गांव में हर प्रकार के देवी देवताओं का मूर्ति बाटे।